जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हरे नवरात्रि के तीसरा दिन। आप जम्मो संगवारी मन ला नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई हो, है ना। माता रानी आप मन के जो भी विश है पूरा करे। तो संगवारी हो, यहाँ पे बनात हे खाना, छोटी बना डरिस। एक बार पूर्णिमा मन बनाइस हे, अब दूसरा बार छोटी बनाही। अउ दादी मन, चाची मन इही कर बैठे हे दे। चूल्हा में खाना बनाथे ना, तो यही अच्छा लगथे, मतलब पास में बैठ के सब झन एक साथ बात बात कर ले, बना ले। तो चलो, कौन कौन मेहमान हे दिखात हूँ आप मन ला। पापा बैठे हे, पंडा बाबा। माता रानी के सेवा करत हे पापा ह, पूरा 9 दिन तक करही। बड़े पापा मन आहे संगवारी हो, चलो दिखात हूँ आप मन ला। ए दे बड़े पापा आहे संगवारी हो, मोर मंझला वाले बड़े पापा हरे। बड़ी मम्मी मन अंदर में हवे। ए दे बड़ी मम्मी मन आहे, मोर मंझली वाले बड़ी माँ हरे संगवारी हो, मिलव आप मन भी। अउ एती मम्मी बैठे हे, माँ बाबू सो गे हे। चिन्हत हे नहीं सब मोला। मेकअप नहीं करे हो तो। अभी हमर घर सिर्फ रिया बस मेकअप कर सकत हे, है ना रिया? कैसे दिखत रिया बेबी हा? त बिना मेकअप के कैसे दिखथे छे भाई, कोई भी होय, लड़की मन के सिंगार हरे ना, त बिना मेकअप के खतरनाक हो जाथे। संगवारी हो, ए दे मामी मन आगे, मिलव आप मन भी। कैसे लगत मामी? अच्छा लगत। मामी के फुलवरिया। हाँ, ए दरी ना सबसे लेट आहे संगवारी हो मामी, नहीं तो काम चालू हे, पहली आत रहिस हे हर दरी, तभो लेट आहे हर दरी। अउ दादी भी नहीं आहे कॉलोनी वाले, दादी भी मिस करत होही कब जाओ कहिके। काबर के अपन मइके में होथे ना, तो लगथे ना बेटी मन ला कब जाओ कब ये करो। संगवारी हो, खैरागढ़ वाले चाची अउ बुआ मन आहे, चलो आप मन ला मिलवात हूँ। ए दे बाहर में चाचा मन बैठे, पहली चाचा मन से मिलवात हूँ, ओकर बाद फिर चाची मन से मिलवात हूँ। चाचा, चाचा हरे, छोटू हरे, पापा, तीनों जन बैठे। अंदर में चाची मन बैठे हे। संगवारी हो, खैरागढ़ वाले चाची मन आहे, चलो मिलवात हूँ आप मन ला। चाची, वीडियो। ए दे हमर चाची हे संगवारी हो, ए बुआ हरे अउ ए मोर ननंद हरे नेहा। अउ बहुत अच्छा लगिस चाची मन आहे त। ए दे छोटू देवर, अच्छा लगिस चाची मन आहे त। अउ जाबो जाबो करत हे, इतना लेट से आहे अउ जल्दी जल्दी जाबो कहत हे। अउ आय ल पड़ही, वीडियो में बोल के जात हो त आय ल पड़ही। एमन ह ना संगवारी हो, दादी के बहन बेटा बहू हरे। बहू बेटी। बाल्टी में धराते मैं तैयार। प्रणाम। अब वैसने आप जात रहे करो, एकदम अच्छा लगता है। दौड़ दौड़ के देख सकती हैं। कहाँ दौड़ रहा है? यहाँ दुआ हो कि नहीं अभी आज बता। अब हमारा ना 9 बजे ना भाई एकदम प्लानिंग नहीं रही, पर मैं नाश्ता करना मस्त बैठे ना। 10 मिनट में बता भाई कि कब जाने थे कि घर में भी बता दे तब तो। Thank you चाची, प्रणाम। अब आहू, ऐसने आत रहे करो। कुछ नहीं हो चाची, कुछ नहीं हो, माता रानी का आशीर्वाद हरे। मैं शुरू से ऐसे नियम हम नहीं करे हूँ। और आ जाए तो मन नहीं आए। दोबारा फिर ना दे बर एकदम दिक्कत होथे, ओकर से अच्छा ना। हाँ। मेरा भैया बुलात हूँ, आई। जब चाचा आही तो चाची आही छे। नहीं लगे चाची, वहाँ कपड़ा उपड़ा भी दे। और आना दादी, मेरे रिसेप्शन में डांस करना, बोल दे बेटू। वो दिन पहुँचना है, आए। भाभी मोला विदा कर दिस, एक मत के हाँ। वो दिन पहुँचना है। और स्पेशल पार्टी है। है नहीं? भाभी जगह एक एक झन के विदा में हमर मन नहीं मारे। हम आबो तो एक झन अउ विदा। हाँ, हाँ। ले, वो सही माने, सही आवे। सुन, हम आबो तो पकड़ा, पकड़ा। आवे। मैं उसे विदा दे दो, बोला ते आवे। नहीं तो हम वो दिन अउ विदा ले लो भाई। जे बार आहूँ, ते बार विदा होई। अब दू पर्व ला एक साथ निपटा दो, लेकिन हम देवर तो दोनों पर्व खेल लेबो। हम तीन कार्यक्रम करे हन ना, तीन बार विदा दे लगी। एक ला रिलीफ देथन भाई, हम दू ठो के एक विदा देथन। एक के साथ एक फ्री लेबो का आवे। बने छुपा, छुपा, बने छुपा। समधिन भेंट होवत हे ना, लल्ला छट्ठी में आए त। समधिन भेंट में बुलाए ना, समधिन ला। संगवारी हो, आज बताने वाला हन आप मन ला तीसरा कलश के राज। आप मन बहुत ज्यादा कमेंट करे रहो कि दीदी तीसरा कलश काबर नहीं जलाए हो, काबर नहीं जले तीसरा कलश, ऐसे करके। तो आज सब्बो झन बैठे नहीं है, सब्बो झन मिल के बताबो कहिके, है ना। तो सबसे पहले कौन बताबो? एक झन बताबो। अब हमारे घर के सियान नहीं है। हमारे घर के सियान दादी। चल दादी बता। हमार घर के तीसरा कलश ह पंचमी के दिन जलथे, वो पीला कलश बोलथन ओला। एकर कारण वो नहीं जले। वो पीला कलश काबर बोलथे हमन? पीला कलश से। का कारण? मतलब वही कहे गए हे, मतलब हरदम कि वो पीला कलश हे। पीला कलश। पंचमी के दिन ओला जलाए जाथे। पीला कलश पंचमी के दिन जलही संगवारी हो, जब माता रानी के सिंगार चढ़ही ना, सिंगार चढ़ही ना, तो वही दिन वो कलश जलही। अउ वही कलश ला ना मैं बोहूँ। हाँ। फर्स्ट वाले कलश ला मम्मी बोही, दूसरा वाले चाची बोही, हमारे यहाँ चाची, सती चाची है, अउ तीसरा वाले कलश ला मैं बोहूँ संगवारी हो। तो आज आप मन ला पता चल गए होही तीसरा कलश के राज, है ना? अउ पूरा सिंगार चढ़थे ओकर। ओ दिन माता रानी ला पूरा सिंगार चढ़ाबो, सिंगार होथे माता रानी के। और अगर कोई उसको जला दे तो? नहीं, नहीं जलाएगा। क्यों जलाएगा? नहीं, वो जलाइच नहीं। पंडा बाबा तो बैठे हैं ना उसको रक्षा करने के लिए। घर में वो पीला कलश ला ओकरे कारण रखे जाथे, पंचमी के दिन वहाँ जलथे। मतलब हमार कुल देवी में, अउ दूसरा घर जलत होही कि नहीं? हमरे घर में जलत। सब घर जलथे, जैसे घर में तो लेकिन ना, दूसरा घर में एके ठन देखे जोत नहीं। नहीं तो हमार मन के तीन ठन रहिथे। हमार देवांगन में, तो पूरा देवांगन में ना पीला कलश ह पंचमी के नहीं, सुन ना चाची, पूरा देवांगन में तीन ठन कलश नहीं रहा। नहीं रहा। नहीं, दू ठन। एक ठन माई कलश रहिथे, एक ठन ये वाले कलश रहिथे, अउ ये पीला कलश ला ना गंगई के नाम। गंगई के नाम से रहिथे। अच्छा, हाँ। ये तो हमर मन के ना पिछले बार जैसे बोए रहे ना, तो वहाँ गंगई के नाम से जलाए रहे। अउ हमारे अपन एरिया के अपन देवी के नाम भद्रकाली माता है, भद्रकाली के नाम से यहाँ है। हाँ, जैसे जैसे मतलब जेन जेन शहर के रहिथे, शहर के, गाँव के रहिथे, ज्यादा मान्यता है, ये जेन ज्यादा है, तो हमारे भद्रकाली के नाम से बेमेतरा बहुत फेमस है। तो ना, ओकरे नाम से हमर भद्रकाली के नाम से जलाए हैं। अउ ये सब वीडियो में एखर सेती बना बना के रखत हूँ संगवारी हो का, ताकि इन फ्यूचर अगर कोई जंवारा बोए ना तो याद रहे वीडियो के माध्यम से। नहीं, अब लाइन से हर घर तो जंवारा बोआही जी, है ना चाची? बोआही। सब घर एक आध बार लेकिन फिर भी हर बार वो कार्यक्रम में करत रही, तो वो याद नहीं रहे, कुछ कुछ चीज है ना, छूट जाती है। माध्यम से ना सब एक दूसरे के देख देवता में सब बांट रहे हैं। के घर में कितने पंडा बैठे हैं? सब घर कितने पंडे बैठे हैं? एक पंडा तो दादा है, एक पंडा और दूसरा पंडा ये है, छोटा दादा। पंडा ही है। और दू झन पंडा ही नहीं दे। ये कौन है फिर? अरे एकदम मस्त लगा संगवारी हो। सब झन इतना एंजॉय करत है, एकदम मजा आ। अउ जेन जेन मन नहीं आए ना, ते मन ला अखरत होही नहीं है, ठीक है, लेकिन आ जाही पंचमी तक, अभी टाइम है। अब ये कोन है किथे? त मैं घर के सियान, मैं सब झन ला खिसियाहूँ, सब ला तियाहूँ। ए दे मामी मन तको आ जाइस हे। गाली भी खाथे, अच्छा भी पाथे। हाँ, दोनों होथे ओमा। दोनों होथे बेटी। अउ अच्छा कर बेटा, अउ मन कुछ बोला। चल ते बोल। तो बेटी का जंवारा बोआ है तो कैसे लगत तोर, बता? लागत दई, घर दुआर, नाती नतुरा ला सब छोड़ के आ गए। हाँ। बाजे काला किथे तेल बता। जेन सियान रहिथे ना, तेखर मुंह बाजथे, अच्छा भी कहाथे, बुरा भी कहाथे। हाँ, वो तो हकीकत है। बाबू बताही, काखर मुंह ज्यादा बाजथे घर में। बता बाबू। दादी का बजता है कि दादा का मुंह बजता है, बता। काखर मुंह बाजथे बाबू, चल, दादा के धन दादी के? दादी का मुंह ज्यादा बजता है खाते। कोन ए घर के सियान कोन है बाबू? या, नहीं, वो तो दादी है ही, वो बड़े सियान है। बड़े सियान है। हाँ। ओखर बाद में कोन सियानी करथे, तेला बता। ए घर में सियानी काखर चलथे? अउ दादा का चलथे त? दादा का करथे, बता ना, सब पब्लिक के बता ना। पब्लिक के बता ना कि दादा का करथे। टेलर काम। या। रात का चार्जिंग होथे ना, तो रात तब बताथे। ये मन ला, दोनों दादी मन ला इतना जगा है रात भर। 2 बजे तक के जगा है रिया मन ला। ये मन ला सुतन नहीं देत रहिस हे। अब ओला सो, अब ऐसे थपड़ा त का कहिथे, "अरे दादी, छोटे बच्चे को ऐसी करते हैं, मैं तो बड़ी हो गई हूँ, अब तो मैं सो।" और थोड़ा सा मेरी बात सुनो ना दादी, थोड़ा सा मेरी बात सुनो ना, एक बात बताओ ना। राकेश से ज्यादा बोली एकदम। चार्जिंग में रहते, फुल चार्जिंग में रात में। ओ टाइम जवारा बोए रहे ना संगवारी हो, हैं? हाँ। एक आध दिन कथों, ओ साल जब जवारा बोए रहे ना, ओ दरी, त माँ मन सबसे लास्ट म आए रहिस, चाची भी मतलब बीच बीच में आत रहे, अब ए दरी पूरा रहू, तब मजा ही एकदम, हर चीज ला एंजॉय करहू। अउ आखिरी जाही कि सब ले। हाँ। ते बोला तो ते सुनाते छो। मइके वाले मन आथे तभे तो लगथे ना मामी घर भरे भरे। कैसे? मइके वाले आही, बेटी माई मन आही तभे तो लगही घर में सगा है तैसे। घर परिवार के मन सब एक साथ रहिबे। हाँ, अब दोनों झन के मइके वाले आ गे, अब पूरा हो गे। हाँ। जितना का माँ बाप ने आ रहे हैं। अब हमर मामी तो इतना भाव भक्ति वाले संगवारी हो, सेवा गा गा के सुनाही ना मामी। मामी, सेवा। सबके पप्पी नहीं हो। सबके पप्पी। सेवा गाहू नहीं? हाँ। सेवा गा के सुनाहू। सेवा में बाग लगाए। संगवारी हो, अभी नवरात्रि चलत हे, तो माता रानी के पूजा तो करते हन, और साथ में पति देव के भी पूजा करत हन संगवारी। टंकी ला हे, अतका हे, कंट्रोली हे, तेमा दू ठन टंकी दिन भर में खोज के लइसे। सुबह से 9 बजे निकले हैं तो 6 बजे। शाबाश, शाबाश, शाबाश। ये ताकत। पति देव। यो पापा, हाँ, खुश रह, खुश रह। तोरे आशीर्वाद से तरक्की करत रहे। दू ठन टंकी लाए, दू ठन धक्का पापा बहुत बड़े हमर नाक ला बचा दिस संगवारी हो, हमर पार्टी के तो नाक ला बचाए हे, ये हमर पार्टी है। तो मुश्किल में टंकी मिलत हे। बहुत बड़े काम करे बहुत बड़े काम करे। तोरे आशीर्वाद हे दादी। जिंदाबाद कहा दादी। हाँ। जिंदाबाद। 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 मेरे पापा जिंदाबाद। दो टंकी मिला दी है। ये दो बार भैया अब वो जिंदाबाद। एकदम अच्छा से निपटी संगवारी हो। टंकी तो मिल गए, बाकी खाना चूल्हा में खाना बनी कम से कम। ज्यादा नहीं, और चाहिए नहीं अभी। अब कौन खोज के लाई भाई? कहाँ कहाँ नहीं गए? कवर्धा, जलमला, पिपरिया, चचेड़ी। चचेड़ी, बाप रे। 2 कुंटल लकड़ी लाए रहिस। अब लकड़ी के टेंशन खत्म, हाँ? अब टंकी आ। अब दू ठन में नहीं होय बेटा, अतेक बड़े कार्यक्रम करत हस। ससुराल ले घलो आवत हे दू ठन टंकी। एक ठन ससुराल ले आही, एक ठन जलमला लाही। हाँ, एक ठन जलमला लाही। बहुत सारा हो जाही। कवर्धा तरफ के हरे सब। एक ठन टंकी ला सुरेश के में मंगावत हो। चूल्हा में फंसे तेल निकाल के ला लेबे काली चाची। हमर घर खवैया हे। बाबू भी टेंशन फ्री। चल, चल। अब कल जो आही ना, सब खाना बनैया में कितना खुश हो गया, हम नहीं बनावा, नहीं बनावा के। मालिश करैया चेंज हो गए संगवारी हो, बाबू के दादी जगह नानी आ गए अभी कुछ दिन तक। ओकर बाद यहाँ दऊ दादी मन हवय, तेनो मन एक एक दिन ड्यूटी दिही। बिल्कुल, बिल्कुल। लाला को नानी सेक रही है, हाँ? कौन सेक रहा है बेटी? सेकत हंव मोर नाती ला, संगवारी हो। तेखर नेंग दिही दमांद बाबू ह का ना। अरे यार, तुम हर चीज में नहीं मानते। जेन जेन सेकहू तेन तेन अपन दान दक्षिणा मांग लू आय। नानी के तो फर्ज हरे सेकना, नाती ल नहीं सेकी तो कोन सेकी? थोड़ा नहीं त काकर तीर मांगबो, दमांद बेटी तीर नहीं मांगबो त, नाती तीर नहीं मांगबो त ना बेटू? ठीक, दे देंगे ना बेटू, देगा ना? हाँ, हंस रहा है बेटू, देगा ना बेटू? सेके सुकाल नहीं आय संगवारी, अलवा जलवा सेकत हन हमर नाती ला, शिवांश ला। हाँ बेटा? हाँ, साथ गाओ। हाँ, अलवा जलवा सेक देथन भैया। भजत महामुनि ज्ञानी, मन वांछित फल पाई। अम्बे गौरी मैया जय श्यामा गौरी। तनु तमन्ना मन आ गे संगवारी हो, एमन मार्केट गे रिहिस त ओतका टाइम ब्लॉगे नहीं बनाए रहे हो। कतका खरीदी करे दादा, तुमन के बजे गे रहे हो? अरे यार, का पूरा मार्केट ला खरीद रहे हो कब? बहुत दुकान गे हन चाची, दिमाग खराब हो गे रहिस खरीदत। मिल गे ना तुम्हार पसंद के? मिल गे। नहीं मिलत रहिस बहुत सारा दुकान में। बैठे हन संगवारी हो रे, मस्त बोहार भाजी अउ आलू केला सब्जी बने हे। मिठावत हे? हाँ। चूल्हा खाना के स्वादे अलग रहिथे संगवारी हो, एकदम अच्छा लगत हे। रात हो गे संगवारी हो, 12 बज गे हे अउ सेवा वाले मन सेवा करके चल दिस। अब हमर मन के सेवा चालू हो गे। देखो, ये दे हॉल में सब कोई बिस्तर लगा के सोए हन अउ इतना मजा आत ना, इतना मजा आथे। जेकर हाथ पैर में दर्द हे, तेन सब दर्द ल भुला गे। मैं दवाई खाना छोड़ दे, है ना? तो एकदम मस्त एंजॉय करत हन। ना, मैं कोई भी दवा नहीं लेवा अभी। हमन एंजॉय करत हन त करत हन, आपो मन एंजॉय करत हो। एला देख के, एला मतलब कमेंट ला पढ़ के ना बहुत खुशी होथे, बहुत अच्छा लगत हे। तो अच्छा अच्छा कमेंट करे करो। अउ बुआ नहीं आए संगवारी हो, बुआ ल बहुत मिस करत हन हमन ह। सुशीला बुआ अगर वीडियो ल देखत होही त जल्दी आ जाओ, है ना? काबर कि सब कोई आ गे हे एदे, करीबी करीबी रिश्तेदार मन ह। एक झन ननद संगवारी हो, तेनो नहीं आए। अब भाभी मन के दिल कैसे लगत हे? काटो तो खून नहीं का। एक झन दमांद, तेनो नहीं आए। एक झन बुआ सास हे, हमरो, हाँ, दोनों मन के एक झन। तो जल्दी जल्दी आओ भाई, रिश्तेदार मन ह, जल्दी जल्दी दर्शन करो। कोरी ननद हे, अभी कोनो नहीं आए हे अभी। कोरी कोरी नरियर चढ़ाओ कि तो कोरी कोरी ननद हे, लेकिन अभी कोई ननद नहीं आए हे। सब पंचमी के आबो केहे, पंचमी के आही ना तो ओ तरफ रुकही संगवारी हो, एती बर नहीं आए हे अभी कोनो ह। करिया गोरिया लइका यशोदा मैया तोर, करिया गोरिया लइका यशोदा मैया तोर, घर घर मा चोरी करे गाँव गाँव मा शोर। घर घर मा चोरी करे गाँव गाँव मा शोर। तो बस आज के ब्लॉग छोटे से रहिसे, आप मन ला पसंद आए होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, जय माता दी।